नज़्म आहे दीन फितरत। गुल खिले थो या ॿार मुरके थो, गुल खिले थो या ॿार मुरके थो, माक मोती छटे थी फसलनि ते, वास पन पन संदो वठनि था पिया रोज़ किरणा सुबुह जे सूरज जा। हीर फेरे थी आङुरियूं रेशम कणक जे संग संग ज़ुल्फनि ते, रुत खिज़ा जी थर अंदर थूहर माक थूहर करे मथां बरसे, तुंहिंजे उन माक जो मेठाज चखी तोखे महसूस थिए कीअं थो ज़हर मां थिए अमृत। गदले जर मां कमल फुटे उजरो, वाह जे दोष थो उॾे पाणी, रक्स झिरणो करे पहाड़नि तां गोद धरतीअ संदी सजाए थो, ज़िंदगी पत्थरनि में पलजे पई, ज़िंदगी पत्थरनि में पलजे पई, हुस्न जा किरशमा किरोड़ जिते, सोच फितरत संदी इबादत आ, सोचे मुल्हद जे थोरड़ो, सोचे दीन फितरत में रब जो जलवो, खूह जी दुनिया दीन मुल्ला जो, दीन फितरत खां दूर कोहन ते, ज़िंदगीअ जा अजीब रंग छॾे सोच भाड़े मुल्ला जी नफ़लनि ते, गुल खिले थो या ॿार मुरके थो, माक मोती छिटे थी फसलनि ते, माक मोती छिटे थी फसलनि ते।